मुंहिंजो नालो काव्य गिदवानी आहे। मां ॿियो दर्जो पढ़ंदो आहियां। मां भेरा घर में रहंदो आहियां। मां संस्कार पब्लिक स्कूल में पढ़ंदो आहियां। मां कविता ॿुधायां थो। छोकरनंद्र निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथ सदस में छठी प्यारी टिक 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 टिक। हथ सदस में छठी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदीअ किनारे घुमंदो आयो। उते ॾिठई वागू हिकिड़ो, अड़े वागू उते ॾिठई वागू हिकिड़ो, सड़क पुठां थे आयो तकिड़ो, बिजलीअ वागू छोकर दौड़, जूट वागू केस नोड़, सड़के में उते आयो नीक, शीर ठाई साम्हूं के, शीर मथां आयो टिपंदे, पर छोकर चालाकी कई, हिकदम लेटी पियो दधे ते मथां कढ़ाई ओठ चिचे, शीर छड़े जे मथां टुपी पियो, वञी वागू जे वात में सोपियो। शीर थटो आए वागू चकनी बदल